राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाहण बेटियों, बाहण भाइयों, बाळक को आज आपने एक कहाणी सुनाऊंगी भाई। कहाणी बहुत बढ़िया है, शिक्षाप्रद है, सुनियो और बताइयो भाई आपने किसी लागी। तो भाई एक आदमी था और सरकारी नौकरी पर था। तो भाई उसके दो बाळक थे। तो उनने भाई खूब अपने बाळक पढ़ाए लिखाए, कामयाब बना दिए। और खुद खातर तो भाई इंसान सभे माँ बाप हैं कि बाळकां खातर भाई सारी जिंदगी गुजार दे है, कमांदे कमांदे मेरे बाळकां का यू भी कर दूँ, मेरे बाळकां का पढ़ा भी दूँ, फिर कामयाब बना दूँ, फिर मेरे बाळकां का भाई इतना धन जोड़ दूँ, इतना सब कुछ जोड़ दूँ, मेरे बाळकां की नू इज्जत बना दूँ। तो माँ बाप भाई मरते दम तक लाग्या रहे है अपने बाळकां खातर। तो भाई उसने भी नुए भाई अपने बाळकां खातर अपना तन मन धन भाई सब किमे न्योछावर कर दिया अपने बाळकां पे। अच्छे पढ़ाए लिखाए भाई, घर की जगह घर बना दिया, अपनी मेहनत तै सब कुछ बना दिया। तो उसका रिटायर होने का टेम आ गया। टेम आ गया तो भाई दोनों लोग लुगाइयां ने खूब कड़तोड़ मेहनत करी भाई, उसने घरां करी, उसने भाई अपनी सर्विस करी और एक एक रुपया बचा के भाई उसने सब क्याहें की सनबाड़ी ला दी, घर बना दिया, घर का आगे भाई छोटा सा पार्क, लेकिन उनने भाई कदे पार्क में बैठने का टेम नहीं लाग्या। तो भाई नू कहंदा वो अक जब मैं रिटायर होऊंगा तो ईब तो भाई हमने सारी जिंदगी बाळकां के बच्चां की जिम्मेदारी ठांदे ठांदे भाई उम्र गुजर गई। तो भाई रिटायर हो जाऊंगा तो मैं फ्री हो जाऊंगा, बहू आ जाएगी घर में, तू भी थोड़ी फ्री हो जाएगी। तो भाई फिर जितना जीवन बचा है तो मैं सारी तेरी कमी, सारा भाई तेरा जो तने मेरा साथ दिया है तो सब मैं पूरी कर दूंगा भाई, इतना जीवांगे तो इधर भाई इकट्ठे रवांगे। तो ये बाळकां की भाई जिम्मेदारी में भाग दौड़ में तो भाई कुछ टेम नहीं मिला। तो सभे ने भाई नुए है, किसे ने नहीं मिलता टाइम। तो नुए भाई जिम्मेदारी करते करते नू नहीं बेरा लगदा टेम कोड बै चल्या जा है, कोड बै उम्र चली जावे है भाई इंसान की। तो भाई नुए उन गल्ल बनी, तो रिटायर हो गया भाई, रिटायर हो गया। तो भाई बोल्या, "इब मैं फ्री हूँ, अर मैं तेरी सारी कमी दूर कर दूंगा। जो भाई तने शिकायत है मेरे तै, अक भाई कदे हम कट्ठे बैठ के ना भाई चाय भी नहीं पी आपां ने, तो इतना टाइम नहीं लाग्या।" तो भाई वो सवेरे उठ के ना भाई वो बनांदा चाय उस खातर, और भाई पींदे कट्ठे बैठ के अपना पार्क में, छोटा सा अपना घर का ही पार्क था, तो भाई साथ रहंदे। बेटा भी ब्याह दिया और सुथरी ढाळ अपना दिन बीतण लाग गए भाई। जो भी जित भी जांदे भाई साथ साथ जांदे और हंसी खुशी तै भाई जीवन बीतण लाग गया। तो जो बहू आ रही थी बाहण बेटियों उसके, तो उस बहू ने भाई जलन होण लाग गई अपने सासू ससुरां तै, के जमाया धोरी है, के इसी शर्म तार राखी है, सारा दिन कट्ठे कट्ठे, सारा दिन कट्ठे कट्ठे। तो वा एक दिन भाई उसका बेटा तै बोली, अक मैं भाई अपना काम करके ना, काम कर दे भाई, जिब भी कट्ठे कर दे कुछ घर का, और काम करने वाले पे भाई के बैठा जा करे है ठाली, तो वो भी साथ में भाई अपना हाथ बटा देंदा, भाई बैठ जांदे, जब फ्री होंदे तो पार्क में बैठ जांदे अपने। तो जब भी भाई उस बहू ने सहन नहीं होया उनका कट्ठा रहना, कट्ठा बैठना, कट्ठा उठना, तो वो अपना पति तै बोली, उनका बेटा तै, अक बोल्या, "यू के हो रहा है?" बोल्या, "अपना घर में।" बोल्या, "के हो रहा है?" बोल्या, "जमाए माँ बाबू ने तो जमाए," बोल्या, "शर्म तार राखी है। जब जित भी, जब भी देखूँ हूँ कट्ठे," बोल्या, "बाहर पार्क में बैठे रहो हैं, आंदे जांदे लोग देखें, म्हारी तो जमा बेइज्जती हो रही है, के कहेंगे लोग, किमें किमें भाई भर दिया हो छोरा जमा।" तो उसका भी छोरा कभी एक बार तो भाई छो उठ्या उसका, "अक तू मेरे माँ बाप के बारे में के कहवै है, के गलत कर रहे हैं भाई, सारी उम्र इन्ने कमाया है, सारी उम्र इन्ने भाई कदे एक दूसरा ने भाई टेम नहीं देण पाए, तो इब ये फ्री हैं, तो इब ये टेम एक दूसरे ने भाई दे रहे हैं, अपना जीवन जी रहे हैं भाई, सारी जिम्मेदारियां तै इब मुक्त होए हैं ये, सब किमें भाई इन्ने अपने सारे फर्ज पूरे करे हैं, तो तन्ने के दिक्कत है, रहण दे भाई, ये खुश हैं अपनी जिंदगी में, कट्ठे अपना ये खुश हैं, तो तू इन्ने रहण दे खुश, तेरे के दिक्कत होवे है इन्ने कट्ठे रहने में, तन्ने कोई परेशानी हो तो बता।" तो भाई उस दिन तो उसने धमका दी। फेर भाई वा एक दो दिन का बिचा दे के ना फेर लाग गई कहने। तो लुगाई तो वाए बात है, एक बार ठान लिया करे, वाए के फेर पैंडा छोड़ा करे है इतना घर का भाई, कुछ पाड़ते वाड़े, कुछ घर का ना हो लेंदा। तो फेर टोक दिया वो, फेर उसने फेर अपने उसने कहन लाग गई, नुए फेर बात बातां में लाग गई कहन। तो फेर उन्ने भाई एक दिन सुनी, दो दिन सुनी, तीसरे दिन भाई फेर वो भी लाग गया नोटिस करण, वो छोरा भी, तो उसका भी भाई नू होण लाग गया। इब एक बात सारी हाण भाई एक आदमी आगे रिपीट होवेगी, और वा भाई उसकी घरआली, तो वा तो भाई फंटिया में देणा ही था उसने। तो फेर उसने भी भाई नू लागण लाग गया। तो भाई एक दिन उसके माँ बाबू पार्क में बैठे थे, तो बोल्या, अक बाबू, बोल्या, तू बोल्या सारा दिन घरां बैठ्या रहवै है, सारा दिन घरां बड़्या रहवै है, एक आधी बार बाहर भी घूम्या कर, अपणे हम उम्र क्यां में बैठ्या कर, सारा दिन के घरां अच्छा लागै है? सारा दिन बैठे रहो, ताम आड़ै पार्क में बैठे रहो, जित भी जाओ कट्ठे जाओ, तो यू के अच्छा लागै है? बोल्या, अपणा हाण क्यां में बैठे अच्छा लागै। तो भाई बाबू अर माँ तो सुण के ना अर सहम गे, अक बेटा तू या के बात कह रहा है भाई? अक हमने तो शर्म आवै है, लोग दुनिया के कहवैगी, सारे दिन आड़ै बैठे रहवैं हैं, कट्ठे बैठे रहवैं हैं। तो भाई सुण ली माँ बापां ने, चल्या गया वो। छोरा भी भाई नौकरी लाग रहा था, कामयाब बणा राख्या था घरक्यां ने। और बेटी थी एक, बेटी ब्याह थ्या के ना, वा भी भाई नौकरी करै थी। तो उनका भी भाई सुथरा जुगाड़ में ब्याह राखी थी बेटी भी। तो भाई बहुत दुख होया माँ बापां ने या बात सुण के ना। तो माँ बोली, देख ले बोल्या, बेटा के बोल्या है? तो बोल्या, ठीक है, ठीक बोल्या बेटा जो बोल्या। बोल्या, फेर इब के करां? आपां तो बोल्या कट्ठे भी बैठे भी कोनी सुहांदे भाई। सारी उम्र कमाया, सब किमे करया, सारी जिम्मेदारी निभाई, सारे फर्ज निभाए। तो भाई बता, बेटे बहुआं ने दिक्कत होण लाग गी। नू सोचां थे, अक जब फ्री होवांगे भाई, जब हम एक दूसरे ने टेम देवांगे, एक दूसरे का भाई साथ देवांगे, तो इब के करां भाई? तो बोल्या, तू चिंता ना करै, सब कुछ बोल्या ठीक हो जाएगा। तो उसने के करया भाई, अगले दिन फेर एक दो दिन का बिच्चा दे के ना, तो फेर वो बेटा बोल्या, फेर उन्नै भाई प्लान बणाया बेटे बहुआं नै, अक जड़ै यू पार्क है, आपां हूँ तो बोल्या ये पैंडा कोन छोड़ां, आड़ै बैठे रहेंगे ये सारा दिन। अर आपां नू करां बोल्या, इस पार्क में आपां एक वो बणा द्यां भाई, दो कमरे बणा द्यां, अर जितना भी बणेगा तो और किराया पर चढ़ा द्यांगे भाई, दो पीसे काम भी आवेंगे अपणे, अर इनका पैंडा छूट जाएगा याड़ै बैठण तै। तो बोल्या, ये सारे पेड़ पौधे हैं, इन्नै कटवा दे। तो भाई उसका भी आगी निगाह में बेटे कै, तो गया बाबू धोरै, अक बोल्या, बाबू, बोल्या, मन्नै एक प्लान बणाया है। बोल्या, बता बेटा तेरा प्लान। बाबू नै भाई बेरा तो पहले ही पट गया था, अक बेटा भाई के कहवैगा इब, तो कुछ म्हारे खिलाफ पे होवेगी, बात होवेगी, तो जो जब इसका नजरिया बदल गया हमारे प्रति, तो भाई इब भी कुछ ना कुछ इसी बात कहवैगा। अक बोल्या, कह बेटा, के कहवै है, के प्लान बणाया तन्नै? अक बाबू, बोल्या, जड़ै यो अपणा पार्क है, बोल्या, ये पेड़ पौधे हैं, इन्नै सारां नै कटवा के, बोल्या, धरती के काम आवै है, के यू पार्क काम आवै है? बोल्या, आड़ै डंगा खिंडै है, साफ सफाई करणी पड़ै, फालतू मच्छर होवै हैं पेड़ पौध्यां में। अर बोल्या, नू करां, इसनै कटवा के ना पेड़ पौध्यां नै, अर आपां आड़ै, बोल्या, दो तीन कमरे बणवा द्यूं, अर किराया पर चढ़ा देंगे, अर दो पीसे आवेंगे, तो यो किमे नहीं काम आंदा। तो भाई सुण ली बाबू नै, अर वो बेटा कह के चल्या गया। तो वा माँ बोली, अक देख ले बेटे के काम, बोले, क्यां तै पार्क कटवावै है, क्यां तै ये पेड़ पौधे कटवावै है, तो आपां बैठां हां आड़ै, तो यू ज्यां तै भाई हम सहन नहीं हो रहे बेटे बहुआं पे, पार्क में अपणे में बैठे सुहांदे कोनी ना। तो बोल्या, ठीक है, कोई बात नहीं, तू चिंता ना करै, सब कुछ बोल्या ठीक हो जाएगा। उसनै तो भैया फेर भी नुए कह्या। तो उसनै फेर के करी भाई, उस बाबू नै भी, अक बेटे नै तो भाई, बेटे बहुआं नै तो जमा हदाली कर दी भाई, इन्नै तो इसा काम कर दिया, हमनै तो ये घर तै काढण हो रहे हैं, घर म्हारा कमाया भाई, इतने दिन भाई सब किमे इनका करया, सब क्यां आले कर दिए, और इन्नै भाई हमें इब फ्री होया था, तो इब इन्नै भाई घर में भाई हम सुहांदे कोनी। तो उसनै भाई, उस आदमी नै सवेरे भाई उसका बेटा ड्यूटी पर जाण लाग गया, तो उसनै बुला लिया कि बेटा उरै आ, दो बात करणी है तेरे तै। बोल्या, हाँ बाबू, बोल, के कहवैगा? बोल्या, बेटा, जिस कमरा में, बोल्या, जिस घर में, बोल्या, कमरा में तू रहवै है नी, बोल्या, यो कमरा खाली कर दिए भाई तड़कै। बोल्या, बाबू, या के बात कहवै है तू? क्यां तै कर दूँ? बोल्या, खाली। बोल्या, हाँ भाई, खाली कर दिए, इसमें मेरा दोस्त आवेगा, बोल्या, तड़कै। बोल्या, दोस्त? अरे, म्हारै इतनी जगह तो कोनी। बोल्या, बाबू, अरे, मेरे कमरे में तेरा दोस्त? बोल्या, हाँ बेटा, तेरे कमरे में। बोल्या, इब लोवै धोरै तो भाई कोई है नी मेरे हाण का, अर मेरे तो भाई ओ हाण का है, अर मेरा पक्का दोस्त है, तो रहवैगा भाई इस कमरे में। उसनै भी भाई दिक्कत हो रही है, उसका भी एक बेटा था तेरे ही की ढाल है, उसनै भाई अपणे पायां पै आपे कुहाड़ी मार ली, उसनै अपणा सब किमे अपणे बेटे का नाम करा दिया, अर वो दुखी हो रहा भाई इब। अर उसका बेटा उसनै घर तै काढै है भाई, तो उसनै भाई कित जावैगा, उसनै किते ठिकाणा नहीं। अर मैं भाई अपणे घर में, मेरे घर में मैं राखूंगा, मन्नै भी कंपनी मिल जाएगी बेटा, अर मैं भी अपणा हाण के धोरै रह लूंगा। अर तू अपना और किते देख ले भाई, चाहे तो भाई किराए पर रह ले, चाहे भाई किते तेरे भी हाण के जमाने हो कोए साथी भाई, ओड़े रह ले, मन्ने नी बेरा भाई, किते रहो तू, फेर यो कमरा तू तड़के खाली कर दिए। तो भाई वो बेटा बोल्या, बाबू या के बात कहवै है तू? बोल्या, मैं समझ गया तू क्यों कहवै है, कि मन्ने तेरे तै ज्यांतै कह दिया। बोल्या, हाँ बेटा, ज्यांतै कहूँ हूँ। बोल्या, अर हमने सब किमे सारी उम्र कमाया, सारी उम्र हमने थारी जिम्मेदारी ठाई, सारे फर्ज करे। तो भाई सब किमे यू जोड़ के ना भाई, यो मेरे रुपयां तै हो रहा सब कुछ। अर हम बोल्या, तन्ने अपने माँ बाबू कट्ठे बैठे नी सुहांदे भाई। हम भाई राजी होवां, खुश होवां अपने बहू बेट्यां ने कट्ठे देख के ना, अक देखो मेरे बहू बेटे कितने प्यार तै, कितने प्रेम तै रहवैं हैं भाई, तो माँ बाप बहुत खुश होवै है। तो उनके बालक भाई राजी खुशी रहे हैं, तो हमने खुशी क्यों नहीं होई भाई? तो हमने क्यों दिक्कत होई भाई म्हारा कट्ठा रहणा में? जब भाई हम म्हारे माँ बाप ने भाई साथ में फेरे दिए थे, साथ में भाई मरण जीण की कसम खाई थी, हमने अपने सारे फर्ज पूरे करे, अर हम कट्ठे रह ल्यां हाँ, तो भाई तो हमने क्यों दिक्कत होई? तो भाई वो बेटा का तो सांस तले का तले, ऊपर का ऊपर, अक बाबू मन्ने माफ कर दे, अर मन्ने तो भाई आपकी बहू के कहणे तै चाहे कुकरे ला लो, मेरी भी बुद्धि खराब होगी, अर मन्ने तो माफ कर दे। बोल्या, मेरे पै बहुत बड़ी गलती होगी, मन्ने कुछ भी नहीं सोच्या इस बारे में। बोल्या, वो तो वा मन्ने उकसांदी रही, तो कई दिन की कह रही थी, तो मन्ने तो बहुत बारी कह्या आप तै। तो भाई वो न्यू बोल्या, ना बेटा, बोल्या, बस इब तो जो कुछ हो लिया, हो लिया भाई, इब मैं नहीं मानूंगा, मैं अपने दोस्त ने ल्याऊंगा आड़े, अर तू देख। तो भाई फेर उसके आदमी के दोस्त ने भाई बेरा लाग गया है कि वो अपने बेटे ने घर तै काढ़े है। तो आया भाई उसके घरां, तो उसने समझाया, कोई बात नहीं भाई, मेरे गेल्यां तो भाई मन्ने बन गई कसूती, बेटे ने कर दी, अर भाई तू ना करे भाई, तो कहा करे है नी, के माँ बाप, बालक कुपात्र हो जावे है भाई, फिर माँ बाप पे कुपात्र नहीं होया जांदा। माँ बाप तो भाई मरते दम तक न्यू सोचे है के मेरा बेटा के बेरा के टोडे लाग जावे, के बेरा कितना क धन हो जा, के बेरा कितनी क इज्जत होवे मेरे बेटे की, के बेरा कितना क मेरे बेटे का नफा होवे, के बेरा कितना क भाई मेरे बेटे का धन माया जुड़े, गाड़ी बंगले सब किमे हो, दुनिया की सारी खुशी मेरे बेटे ने मिले। तो भाई माँ बाप तो न्यूए चाहवे है। तो वे जब वो उसका दोस्त का कहणा तै मान्या और वे बाहण बेटियो, इस कहाणी तै हमने या सीख मिले है भाई। जब हम भाई भगवान पूजां हाँ भाई, सीताराम ने पूजां हाँ, जोड़े तै पूजां हाँ, कृष्ण रुक्मणी ने पूजां हाँ, तो कितने खुश होवां हाँ भाई जोड़े ने देख के न। तो फिर हमने भी भाई अपने माँ बाप का भी तो भाई न्यूए जोड़ा है, हमने क्यों नहीं खुशी होनी चाहिए भाई? हमने भी खुशी होनी चाहिए अपने माँ बाप, म्हारे माँ बाप भाई प्यार तै रहवें हैं, एक दूसरे के भाई सुख दुख में के साथी हैं। तो हमने भी तो न्यू सोचना चाहिए भाई, म्हारे माँ बाप भी हमने खुश रहवें हैं, तो हमने उनकी खुशी में भाई खुश रहना चाहिए। इस कहाणी तै हमने या सीख मिले है कि माँ बाप तो इतना कर दे है और मरते दम तक सोचे है, तो हमने भी तो भाई अपने माँ बापां के बारे में सोचना चाहिए, ना कि उनका भाई ख्याल रखना चाहिए, उनका हर खुशी का, हर दुख सुख का। तो भाई उस बेटे ने भाई बहुत गलत करी अपने बाबू गेल्यां, लेकिन वो तो बाप का हाथ में था भाई सब कुछ, ज्यांतै वो बच गया। और भाई या सब तै वा है कि मरते भाई जब तक आप जियो हो तो इसा तो आप रखो जरूर, कोई नौबत आन लाग जाए तो आप घर तै बेघर ना हो। तो मरया पाछे तो भाई सब कुछ बालकां का है। तो जिंदे जी भाई घणी जगह देखां हाँ, ये बने हैं कांड, है कि बालकां के कराए दे, न्यू सोचे फ्री हो गए, करा करू के नाम सब किमे एक पासे होवां, और फिर कई बालक भाई इसे लिकड़े हैं, वो फिर माँ बाप उन्हें घर में ही नहीं सुहांदे भाई, घर तै काढ़ दे हैं, अनाथ आश्रमां में भेज दे हैं। तो भाई यू एक चिंता का विषय है बहुत घणा। तो न्यू नहीं सोचदे अक भाई कल ने थारे भी बालक सैं, कल ने ताम भी ओड़ होगे, तामने भी इस जगह पै आणा है, तो थारे बालक भाई थारे गेल्यां करेंगे। जब समझ में आवेगी, जब सब कुछ खत्म हो गया, हो चुका होगा थारा, क्यों फिर आप कुछ नहीं कर सकते, फिर पछताण तै सिवा आपके धोरे कुछ नहीं रहंदा। फिर तो सिर्फ पछतावा रहेगा कि हमने अपने माँ बापां गेल्यां न्यू करी, तो आज म्हारे गेल्यां भी बनी, म्हारे बालकां ने करी, फिर तो आपने बहुत दुख होवेगा। तो बताइयो भाई, या कहाणी आपने किसी लागी? तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।